जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के वीडियो एक नया ब्लॉग के शुरुआत करत हूँ संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। चलो अभी मतलब नहा धो के रेडी हो गए हन और अभी बनाबो खाना पीना। और संगवारी हो, यहाँ माँ हा बनाए हवय, का का बनाए हे चलो दिखात हूँ। माँ बनाए हे रोटी जो कि खत्म हो गए नाश्ता में। संगवारी हो, सुबह कन के नाश्ता कौन बनाथे करके एक बार कमेंट आए रहिस हवय मोर वीडियो में। एक झन दीदी बहनी भाई मन जो भी हरे कमेंट करे रहिस, पूछे रहिस हवय। तो संगवारी हो, सुबह कन के नाश्ता या तो मैं बनाथा या फिर माँ ही बनाथे, है ना। संगवारी हो, अभी सब्जी ल बना रहे, भाजी साग बने हवय हमर घर, मिक्स भाजी है, थोड़ा सा हो हवय। तो अभी मैं हा अउ कुछ दूसरा सब्जी बनाहूँ संगवारी हो, और दाल। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। और एती मोर लइका मन कैसे खेलत हे, चलो आप मन ला दिखात हूँ, विभू हा और सूर्यांश हा। तो चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर दो और अपन संगी संगवारी मन कर शेयर कर दो संगवारी हो, काबर कि आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है, है ना। तो संगवारी हो, अच्छा अच्छा कमेंट करे करो तो अच्छा लगथे, निगेटिव कमेंट मत करे करो। निगेटिव कमेंट करे से पहले 100 बार सोच ले करो संगवारी हो, जेमन निगेटिव कमेंट करथो तेमन हा, है ना। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो, है ना। और रानी दीदी अउ पापा अउ शिवाय गे हवय, मन हा अपन कुछ मतलब ना काम से बाहर गे हवय, है ना। तो अभी थोड़ा सा बाहर गे हवय ना, अभी नहीं है, तो वीडियो में बने रहो। और बाकी संगवारी हो, देखो विभू कैसे गुस्सा गे। काबर गुस्सा गेस रे? हैं? कैसे गुस्सा गेस? इसने गुस्साथे कोई? इसने कौन गुस्साथे? काबर गुस्सा गेस बेटा भाई ला? ओ, जो दादा मोर बेटी हो। मोर राजा। हाँ तो गुस्सा गे रे संगवारी हो, है ना मोर बेटा। त अउ ये बेटा रोवा देथे, मोर छोना बेटा हा, मोर छोना बेटा अपन भाई रोवाथे। ए, देकर बाजा के डंडा लूटत रहिसे। हाँ बेटा, ते लूटत रहिस, मैं बजाऊं भैया कहिके। ते यहू बजाऊं भैया, इसे कहत रहिस बेटा, काबर नहीं दे? त रोवा के बजाय ल नहीं कहे, छोटे भाई मन ला पहली देथे। छोटे भाई हा लाडला रथे ना। ले भाई, बजा के दे। ले भाई, बजा। ले, ले, बजा। बजा, बजा। वो दे, चुप हो गया ना, देहत तो। दोनों भाई कम नहीं है संगवारी हो, एकर ला चिन्हथे, एकर ला चिन्हथे। अउ दिस तो हा देख ना, बड़े लइका मन असन चुप हो गए ना बेटू। तो भाई हा ओकरे बर रिसात रहिस रे। आई, आई, ले, नो है, नो है, नो है, मम्मी कर आए बर, अरे मम्मी कर आए बर, मोर बेटा है। तो मैं बनात हूँ यहाँ पास बूंदी के, ये गारे वाला कढ़ी है ना, इसे गारे वाला चन्नी में जो गारथे वाला। कौन कौन संगवारी मन बनाए हो, कमेंट करके बताओ, कौन कौन ला पसंद है ये भी बताओ। तो यहाँ पास मैं टमाटर, प्याज और मिर्ची काट डले हूँ, तेल भी गरम होवत हे। अउ मोर दुकान में कस्टमर आए संगवारी, पैसा नहीं देइए, तो मैं जात हूँ दुकान में, प्याज काट के रो डले हूँ, है ना। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं आज बना रही हूँ गारे वाला कढ़ी, है ना। सबको काटे, उनके पापा विभू खावत हैं। दे। विभू खावत पापा। अरे अंगूर खावत हैं, अंगूर ला धो के ना बेटा। कैसे लागत है अंगूर? अच्छा लागत है। अच्छा लागत है। कौन लाइसे? दादा। दादा हा। अउ का खाए सभी? अउ एकदम गर्मी बढ़ गई संगवारी हो, एकदम हद से ज्यादा वाला गर्मी लागत है। ओती पापा ल खाना। विभू तो उठ गए हे मस्त, मोर आराम करे के टाइम। और हर दिन मतलब मैं आराम करूँ तो सोचता हूँ थोड़ा सा ऐसे लेट के आँख ला बंद करके, तो वो उठ जाथे, तन बिस्तर ले कूदे कूदे धर धर के, तन ओकर पैर ला धर धर के खींचे लागथे, है ना। अउ मोर पति देव हा आज नहीं आवे घर दोपहर में, काबर कि बिजी हो बहुत। तो ओकर बर टिफिन भेजे हूँ संगवारी हो, खाना बनाए हूँ तो टिफिन लेके चल दे हवे, तो नहीं आए। और अभी बर्तन मांजना बचे हवे, मांजबो अब थोड़ा देर बाद रिलैक्स करके, ताकि खाना खाए के बाद आराम करे के मन लागत हे। तो चलो वीडियो में बने रहो। तो ये तो संगवारी हो फ्रूट लाए हवे, ये पपीता ल मैं खाहूँ और एप्पल है अभी, ठीक है। एप्पल देख सकते हो संगवारी हो, है ना, चार ठन एप्पल 160 रुपया खरीद। और एला नहीं बतावा संगवारी हो, काबर की बांटे लाग जाही, ठीक है। यहू 60 रुपया के, ये 160 रुपया करे। और काला हम बस, अभी बस, बस। अउ दे, हूँ हूँ करत हे। इतना घूम के आ हस त हूँ हूँ करत हस, हैं? हाँ, हाँ। कितना घूमे हस बाबू ते? के ठन गाँव घूमे हस अभी? तीन, तीन बता। के ठन गाँव घूमे हस दादा के साथ जी? के ठन गाँव घूमे हस? तीन। तीन गाँव। अउ का का खाए हस तीन गाँव में? का का खाए हस बेटू? ये का का खाइस राघव जी? कैसे हाँसत हे? हाँ, गन्ना जूस नहीं पियाइस का तोर मम्मी ह? नहीं पियाइस का? चाय, चाय पी लेंगे। अरे? ठंडा है, कैसे वाला ठंडा? गन्ना जूस ले। चाय पिए हैं, चाय। शक्कर ह ठंडा है ना, तेकर वजह से गन्ना। संगवारी हो, देख मोर लइका कतना समझदार है, पता है, ओला बांटे बर काटे ल कहाथे, त ओकर बड़ी माँ बाद में काटबो कहाथे। एकर कहना है कि मैं बांटे बर नहीं लाए हूँ बेटा, मैं खुद खाए बर लाए हूँ, कितने बता ना, सही ल बता दे, लइका है, नहीं जाने। संगवारी हो, बाबू, बाबू। वो तीन झन मदर हन ना, तेकर बर हरे कहाथे। कैसे आ? हाँ, लइकोरी। लइकोरी मन बर हरे पपीता ह। स्पेशली हो, स्पेशली। देखो कैसे उतरे बर, कैसे करत हवय, देख ना कैसे उतरे बर करत हवय। उतर जाबे बेटा, हैं? अतका लइका में, अतना लइका में ए ज्यादा मस्ती करत है ना। ए दे हा, ए संगवारी हो, अतना तीनों लइका में सबसे ज्यादा ए मस्ती करत है। कहाँ से कहाँ आगे, एमा ले ओमा आइस हवय, है मत, एमा ले ओमा सब डहन होगे, है ना। अपन बड़े भैया से भी ज्यादा मस्ती करत है। और मतलब तो खेला ना तो। खेलबे? हाँ, भारी मस्ती, मस्ती, मस्ती। ए विभू। चल, डिस्को कर दे। वहाँ तो अपन दादी ल देख तो कैसे मारत, विभू ल देख ना। आ जा बेटा, इसमें आ जा। वहाँ माँ गणेश भगवान बिल्ली बिल्ली ल देखे तहन बुलाथे। बोलो तारा रा रा, तारा रा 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 रा। बोलो तारा रा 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 रा। ओ जा भाई, राघव ह डांस करत हे। माया फीलिंग मारे, माया फीलिंग मारे। ओ जो जैसे चिल्ला दादी। माया दे दे मायारू। तोर मोर ले ना कैसन खुश हो गया, सही में तोर मोर माया फीलिंग मारे, तोर मोर माया फीलिंग मारे। ए, बच्चो, बच्चो, बच्चो। दे दे मोर बाबू। जाओ ते कब तो चिल्लात रह, मैं नहीं आवा कथे। ऐसे ऐसे देखाथे, मार से नहीं आवा। तोला सपना तो मैं नींद मारे। ए काय? भाई का लंगोट ला पकड़ लिए है। तोला सपना तो मैं नींद मारे। डांस कराए बर सिखवावत हे राघव ला। मारे माया। संगवारी हो, अभी रात के बजत हवय, के बजत हे? संगवारी हो, अभी रात के 1 बजत हे, है ना। और मोर चैनल में ना जो टाइटल हे, ओकरे बारे में बात करना हे आप मन से। जरूरी बात रहिस संगवारी हो कि आप मन ला अपडेट देना बहुत जरूरी रहिस हे मोर वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, मोर चैनल में ना जो टाइटल रहिस ना, तो ऑटोमेटिक इंग्लिश हो जात रहिस हवय। और मैं ह टाइटल ला इंग्लिश में नहीं लिखत रहे हूँ संगवारी हो, हिंदी में लिखत रहे हूँ, लेकिन यूट्यूब अपडेट कर दे रहिस है ना जी। तो यूट्यूब के तरफ से ना ऐसे ही अपडेट होके आए हवय अभी नया। तो ना बहुत सारा भाई बहिनी दीदी मन साथ ऐसे ही होवत हे संगवारी हो। तो एला हमन कुछ नहीं कर सकन, लेकिन मोर पति का का करके थोड़ा सा ठीक करिस हवय, तो ठीक हो गे। तो आप मन ला पहली जैसे ही हिंदी में टाइटल देखे ला मिलही संगवारी हो और पढ़े ला मिलही, जेकर से आप मन ला सीजी वाले मन ला समझ आथे संगवारी हो, काबर कि हमर छत्तीसगढ़ी भाषा ला हमन बहुत अच्छा तरीका से समझथन। तो संगवारी हो, मैं सीजी या हिंदी में दोनों में टाइटल लिख देथव, लेकिन ना अचानक से 2 दिन तक इंग्लिश में हो गे रिहिस ना, तो मैं भी थोड़ा सा हड़बड़ा गे रहेंव संगवारी हो। तो दो तीन झन संगवारी मन के कमेंट आए कि अंग्रेजी में टाइटल लिखे हस, शेखनीन हस, सीजी में बात करथस, ऐसे करके। तो ऐसे बात नहीं है संगवारी हो, मतलब ना ऑटोमेटिक ऐसी हो गे रिहिस हवय। जैसे कि आप मन ला पता है, योगू सीजी ब्लॉग ओकर भी हो गे रिहिस हवय, मोर भी हो गे हवय। तो संगवारी हो, मोर ला तो ठीक करे रिहिस हवय मोर पति ह, है ना, तो ठीक हो गे हवय। तो आप मन ला पता चल ही गिस होही थंबनेल अउ टाइटल देख के कि आज मैं काय के संबंध में आप मन से बात करने वाला रहे हूँ। तो यही संदेश आप मन ला देना रहिस संगवारी हो मोर यूट्यूब के माध्यम से। तो आप मन ला जान के खुशी होइस होही कि मोर जो टाइटल रहिस ना, वो अंग्रेजी से हिंदी हो गे अब, है ना। और मोला भी अच्छा लगे संगवारी हो, मैं तो ना पूरा डरा गे रहे हवं कि जब फर्स्ट बार इंग्लिश देखेंव ना, तो ददा मोर चैनल कइसे हो गे करके मैं सबसे पहले सारिका दीदी ल दिखाए हवं, मोर ये टाइटल ह कइसे इंग्लिश हो गे करके। तो फिर ओकर बाद रानी दीदी बताइस हवय कि यूट्यूब के नया फीचर आए अभी, जेकर से ऐसी हो जावत हवय, बहुत झन के हो हवय करके। तो मैं ओमन ला पूछेंव, तुमन के कइसे नहीं होइसे करके। तो ऐसी हंसी मजाक में बात करिस हवय कि ते आवेदन नहीं लिखे हस तेकर हरे करके। तो संगवारी हो, ऐसी कोई कोई मन के हो गे हवय, ऑटोमेटिक हो जावत हे। कोई संगवारी मन करे नहीं है संगवारी हो, कोई भी दीदी बहिनी मन ह ना, हमन खुद भी नहीं करत हन। ये हिंदी या छत्तीसगढ़ी में जो टाइटल लिखथन ना अपन सीजी बोली भाषा में, तो ही अच्छा लगथे हमन ला, इंग्लिश ला नहीं लिखन संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन कंफ्यूज रहे हो ना ये बात से, तो मैं हा आज ये बात ला क्लियर कर देहूँ संगवारी हो। मैं भी डर गे रहे हूँ, तो बस यही बात ला मोला बताना रहिस आप मन ला। तो अभी बजत हवे रात के 1। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लागिस, कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अच्छा लागे तो वीडियो लाइक कर दू संगवारी हो, चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दू और अपन संगी संगवारी मन कर शेयर कर दू संगवारी हो।